Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications. उपमुख्यमंत्री बाबू कवळेकर घराकडेन दंपारचो बसलो 9 तारखेक आणि रिझल्ट खंयचे दीस आयलो 10 तारखेक आयलो. ताजो व्हिडिओ रिकॉर्ड आसा आमचे कडेन. आता तो प्ले करता, मुद्दम तुम्ही ऐका तो कशा पद्धतीन तो सांगता तो. दुसऱ्या एका आपल्या डिपार्टमेंटातल्यान तुझ्या म्हणजे सगळे सेटिंग हो व्हडलो स्कॅम जावन आसा आणि हाजे ट्रान्सलेट करून जी जे उलयला ते ऑडिओ क्लिप आम्ही पंतप्रधाना मेरेन पावयतले. कारण हे सगळं घोळ केलं म्हणून गुड गव्हर्नन्स काय कितें. गुड गव्हर्नन्साची पळय तुम्ही सर्टिफिकेट घेवन मिरयतात गोंय राज्य 3ऱ्या क्रमांकाचेर म्हणून, जाल्यार ही सर्टिफिकेट हे सगळं केलं म्हणून तुमकां गुड गव्हर्नन्स मेळ्ळा काय कितें.